ऊपरे किराना के दुकान नीचे शीशा के मकान। ऊपरे किराना के दुकान नीचे शीशा के मकान। कैसे के चोरवा हेर गइले शीशा महल में। कैसे के चोरवा हेर गइले शीशा महल में। ना चोरवे सोना ना चोरवे चांदी। ना चोरवे सोना ना चोरवे चांदी। ससुरवे चोरी हो गइलन शीशा महल में। ससुरवे चोरी हो गइलन शीशा महल में। ऊपरे किराना के दुकान नीचे शीशा के मकान। ऊपरे किराना के दुकान नीचे शीशा के मकान। कैसे के चोरवा हेर गइले शीशा महल में। कैसे हेर गइले शीशा महल। ना चोरबे सोना ना चोरबे चांदी। ना चोरबे सोना ना चोरबे चांदी। ससुए चोरी हो गइले शीशा महल में। ससुए चोरी हो गइले शीशा महल में। ऊपरे किराना के दुकान नीचे शीशा के मकान। ऊपरे किराना के दुकान नीचे शीशा के मकान। कैसे के चोरवा हेर गइले शीशा महल में। कैसे के चोरवा हेर गइले शीशा महल में। ना चोरबे सोना ना चोरबे चांदी। ना चोरबे सोना ना चोरबे चांदी। भाई सुरवे चोरी हो गइले शीशा महल में। भाई सुरवे चोरी